राम राम जी सारा नै सुबह की। तो हेलो, आप सब कैसे हो? I hope आप सब बढ़िया होगे। तो सुबह की शुरुआत हो चुकी थी। तो भाई मैं उठ ली थी अर या मेरी गुड़िया भी उठ ली थी। अर या सवेरी सवेरी लागी रोण, क्योंकि इसनै चाहिए थी चा। या उठदे चा मांग्या करै, लेकिन मैं इसनै चा कदी नी देंदी, दूध दिया करूँ। उसके बाद अक्षित भी उठ गया था। ये दोनों बाहण भाई बैठ के ना खेलण लाग रहे थे। यार, इसका मुंह बन रहा है इब भी, क्योंकि इसनै अभी तक भाई कुछ खाण पीण का मिल्या नी। अर यू कर रहा था, "हेलो गाइस, आप सब कैसे हो?" तो इसनै भी व्लॉगिंग बनाणी आएगी, अक्षित नै भी, तो यू भी बोल सकै। तो उसके बाद मैं लागी थी सुबह का काम करण, कांबल कुंबल की तह करण, और मैं कांबल ठाण लागी थी। और कांबल की तह करदे करदे मेरे पता नी फेर के एकदम तै याद आया, मैं कांबल नै छोड़ के ना और फेर और काम करण लागी। उसके बाद अक्षित, मन्नै सारे गद्दे गुद्दे बाहर गेर दिए थे धूप में। भई धूप लिकड़ रही थी बढ़िया, मखा चल एक बार सुखा लूँ, क्योंकि सर्दियां में स्मैल सी हो जा अंदर कमरे में, तो इस वजह तै। उसके बाद मन्नै दोनों बाहण भाई नुहा दिए थे और ये लाग रहे थे खेलण, ये देखे थे कुत्त्यां नै, ये इब्बे नुहाए थे। मखा थोड़ी वार मखा धूप में फिर लो। और इब ये गद्दे बाहर गेर के थे, या मैडम चढ़ गई गद्द्यां के ऊपर। और यू फिरकी नै घुमाण लाग रहा था अपणी। उसके बाद मन्नै नुहा के ना इन तै मैं लागी थी रोटी बनाण। और मन्नै नी पता भाई इसनै या क्लिप मेरी कद मन्नै बना दी, क्योंकि मैं इसके गेल्या सिर्फ बोल ही रही थी। मन्नै सोचा मैं हले कड़ी यू बनवाऊंगी इस पर, लेकिन इसनै एक ही दम बना दी और या जुड़ भी गई। तो मैं लाग रही थी इनके खातर रोटी बनाण। और उसके बाद हम सो गए थे रोटी राटी खा के ना। और देखो भाई, एक गद्दा हम ठा ल्याए थे भीतर सोण खातर। उसके बाद इसका सोणा देख लो मैडम जी का। फिर शाम का टाइम हो गया था, मेरे हस्बैंड का फ़ोन आया था, तो मैं फ़ोन पर बात कर रही थी और बैठी थी आराम तै। उसके बाद अपणा या भी मेरे धोरै बैठी थी और यू बीच बीच में आगे हाथ अड़ावै था। मैं इसतै मना कर रही थी, मखा ना अड़ावै, इब होगी थी म्हारे सांझ के काम की तैयारी। और मैं लाग रही थी यार रजाई ठाण, क्योंकि हम शाम नै सो के उठे थे तो रजाई ले रहे थे दिन में, क्योंकि भीतर भाई जाडा लागै है इब्बे तो, तो मन्नै रजाई की तह कर दी थी। उसके बाद मैं यू गद्दा भीतर गेरण लाग गी थी, और गद्दा भीतर गेरण लाग गी थी, यू फेर मेरे पीछे तै क्लिप बनाण लाग था। मैं मट्टू तै कहूँ थी, मखा बेटे आगे तै हट जा, मखा कदी तेरै लाग जाए। और भाई मैं गद्दे गुद्दे भीतर गेर के ना कती आज तो ये फूले फूले हो गए गद्दे, क्योंकि कई बार ये बुझ सी जावैं जाडे में गद्दे। ये देखो सही फूल के ना बड़े बड़े से हो गए, नहीं कई बार बुझ सी जा के ना फिर छोटे से हो जा। यू दिखावै था बाहुबली बन के ना, यू लाग रहा था उस बाल्टी नै उसके ऊपर धरण, क्योंकि भाई ये दिन में यू ही करै ये काम उल्टे सीधे, कड़ी कुछ धर देगा कड़ी कुछ। उसके बाद या आएगी थी मैडम कुत्त्यां नै देख के, और या नू कहवै थी, "मेरा व्लॉग बनाओगे, मेरे खातर चाय बनाओगे?" फिर मखा, "हाँ बनाऊंगी।" उसके बाद अक्षित भी आ गया था, कटोरे में कूड़ा धर रखा था भाई, तो कूड़ा काड़ा बाहर गेरण लाग रहा था। और मैं इसतै मट्टू तै कहती, मखा बर्तन ठा के ओड़ै धर आ। इसनै एक बार तो कोशिश करी, लेकिन इस पै ये बर्तन उठे नी थे। तो या लाग रही थी कहण कि भाई मेरे पै नी उठदे हैं मम्मा। तो उसके बाद अक्षित आया, अक्षित नै ये बर्तन ठा के ना सारे बाहर जड़ै हम बर्तन मांजे करै ओड़ै धर दिए। इसनै यू एक गिलास पाया, फिर यू एक गिलास या धर आई। उसके बाद मैं लागी थी झाड़ू मारण, और शाम के टाइम जो ये एक बार झाड़ू जरूर मारया करां हम, क्योंकि फिर सही साफ पड़या रहवै। तो दोनों टाइम म्हारा झाड़ू लागै, दो की बीच म्हारे तो चार बार लाग जाए, इसमें कोई वा नहीं है, क्योंकि भाई बालकां का घर है और बार बार कूड़ा खिंडदा ही रहवै। उसके बाद मैं टोकरे में तै बर्तन ठा के ना बड़े टोकरे पर लगाण लाग रही थी, जहाँ म्हारी रसोई बना रखी है हमने। और नुए आपका सपोर्ट रहेगा तो म्हारी रसोई जल्दी बन जाएगी। उसके बाद या भी लेकर आई थी टोकरे में तै बर्तन ठा के। भाई यहाँ छोटे से कुत्ते फिरैं बाहर, वे यहाँ पोटी करके जा रहे थे, तो मैं मारण लाग रही थी उरै को पाणी, ताकि मखा भाई इनकी पोटी बह जा सारी नाली में। तो उसके बाद मन्नै उरै को सारा को पाणी मार दिया था, साफ कर दिया था, क्योंकि इनकी उरै पोटी हो रही थी। उसके बाद मैं लाग गई थी बर्तन मांजण, बर्तन धरे थे मेरे थोड़े से, और यू देखो बार बार आंगली कर रहा था कि मैं भी हूँ। तो मैं बर्तन मांजण लाग थी, या मेरे धोरै खड़ी थी और या मेरे तै नू कह रही थी, अक मम्मी मैं रख दूंगी सारे बर्तन टोकरे में। तो उसके बाद मन्नै मांजणे बर्तन स्टार्ट कर दिए थे। और बर्तन मांज के ना फिर मैं आ गई थी उरै भीतर, अपणे खातर ग्रीन टी बनाण लाग गई थी और इनके खातर, दोनों बाहण भाइयां खातर दूध बनाण लाग गई थी। लेकिन इसकी समझ में नहीं आंदी, बार बार उंगली करै। कल अगर इसने मेरे व्लॉग में उंगली करी तो मैं इसकी आंगलियां नहीं तोड़ूंगी। बहुत हो लिया इसका तमाशा। तो फिर मन्नै इसतै दूध दे दिया था इन दोनों बाहण भाइयां तै, और ये लाग रहे थे अपणा दूध इंजॉय करण, और मन्नै बना ली थी अपणी ग्रीन टी। और मैं अपणी ग्रीन टी भीतर ले गई थी। टीवी देखते देखते मैं अपणी ग्रीन टी पीण लाग रही थी। और ग्रीन टी पींदे पींदे मैं टीवी देख रही थी, फिल्म आ रही थी बहुत बढ़िया। और मखा चल पहला देख लूँ, मैं फेर करूँगी और काम। इतना मखा चा भी सही निगली जाएगी, नहीं बाहर बैठी बैठी तो मैं अकेली बोर हो जांदी। उसके बाद मैं आ गई थी बाहर, बैठ कर ना फ़ोन चलान लगी थी, क्योंकि मन्ने थोड़ा सा काम था फ़ोन में, तो मैं फ़ोन चलान लगी थी भाई। और उसके बाद देखो इसने फेर आंगली करी, और आज यू मेरे पर ज़रूर पिटेगा। मैंने इसकी एक क्लिप पहले नहीं देखी थी, क्यों बार बार